दुनिया की वही कीमती गौगा जो सिलसिलो चाहे वाक़ियो चाहे कुरान के अंदर मौजूद है। अल्लाह ने कन्ने एक सालियो बालो जब अल्लाह की इबादत में गुजारी नो सुजा सोना बनी इसराइल जो हो उन वटे कड़ो कम जो बचड़ो हो जेके वो जानी दो हो पूजा परवन जे वक्त विसाल करीब आयो आ जंगल के अंदर उन बचड़े के कमजे के पान छजो अल्लाह जे सूरत करे छजो उनके रब करीम पुत्र की औलाद अता फरमाई हुई नड़ो बार हो बेसब्द हो बाण उन बानी बचड़े की अमानत अल्लाह जे सूरत करे जंगल के अंदर छने दी नहीं ऐ बाण मोटी आयो जी बोला जने मुझे बार बड़ो थे समझ वालो थे ऐ या तो पठण चेन चाहे थे या शे उनके बूटा है नी जा अल्लाह जो सुब्रत करे हलियो चंद महीना गुजरिया वक्त गुजरियो उन शख्स जी वफात थी मरी वियो छोकरो भी समझदार थियो वडो थियो पर पानी मां को वडो फरमाबरदार हो पानी पी वांगुरु नेक सालिह हो पांजे पीए के टिन हिस्सन में तब्दील करे छडी एकड़े हिस्से में मजदूरी कंदो बे हिस्से में मां जी खिदमत कंदो टे हिस्से में रब जी इबादत कंदो टे हिस्सा दिए जा बनाई वही देखो कमाई दो मन कमाई जा बन टे हिस्सा बनाए छजा एक हिस्से की अल्लाह जी राह में खैरात कंदो एकड़ो हिस्सो पांच जरूरत जो सामान वठी मां के दींदो जो हिस्सो मां के दींदो पांजे कमकार के लाए मना उनके खर्ची दींदो पांजी मजदूरी जा बे हिस्सा बनाए छड़ी जने वक्त हांदो रहो एकड़े की मां की सब चा तो जे लाए तो जे पी जंगल के अंदर एक कम छड़ी तो वन जंगल के अंदर पुरानी जाए दे दुआ कर ए इब्राहिम जा खुदा ए साहब जा खुदा जेके मुझी पी तो जी अमानत में को छड़ी उनके मुझे हवाले कर मुझे रंग फिके कलर जो आ मैं मुझे जबड़ी नहीं लगंदी आ जी सज जो किरण उन निकरी रही है जने नौजवान उनके उनके सजड़ो कयो दुआ करी रब करीम को बचड़ो उनके वापस करे देगा ओने तो चंगो भलो तरो दादा प्रो थी चुको काय घर में बाव चीज काय वन जंगल में शहर में बाजार में तो केरा कोई भी लगई पर नसान मटका कीमत आते लगा जा पेरो को सलाह सवाब का जा मौसम मशवरो का जा तेरे मां इजाजत दिया तो हिंदुओं के तू विकट जा ठीक है सुबह जो बाजार भी आयो उन्हें वो पे तरफ जा चार पंज तरफ दोनों की कीमत ही बाजार में आयो एक केरा कलो है ने जिनको नहीं दे जहां जे केतरे में जे 5 दिनार में जब पर मां 5 जे बजा तो के 10 दिनार दीनु बशर्त यो पांजी बाव जे इजाजत को बगैर कौम की विकट जिसकी को थी खरीदारी मदरानी बीहनी पर मां जे इजाजत जे बगैर मां कौम के कोन विकड़स पान मोटी आया पानी मां सा माजरो बयान फरमायो हदीस के बाजार में गेरा कर लगो मन ही चयो हुआ भी नेक सालिह वाली उन सुनिया वो इंसान को यो अल्लाह जो को असल में इंसान नो हो गौ खरीद करने वालो अल्लाह जो मोकल खरीद हो मतलब बार जी आसमाइश इम्तिहान हो फरमाए जने को तो अचे उन सलाह का जा या तुम हाने विकड़ो या न विकड़ो ठीक है सुबह जो काय रोटी है वही कोई सागो लौटाए चीज है तू सलाह सवाब दे गमो के आने विकड़ो या न न गमो के आने ना पान लायो चंद महीना चंद जाड़ा लायो पान के एड़ो वक्ती दो बनी इसराइल में हजरत मूसा अलैहिस्सलाम जी को में कत्ल थी दो उन कत्ल जी शायद जना गमो के खरीद कयो विदो तो या गमो तू हुनन के विकड़ी दी जा जब जा उन्हनि के दिन कम जी खल में जितरो सोन पवे यानी खल सोन सा भरे जो उन एवज में माता की गौ दींदुस वो तो उन्हें की गौ दींदे उन जे एवज में कि कम जी चमड़ी भरे सोन तो के दींदा ठीक है
हज़रत मूसा अलैहिस्सलाम जो कौम में इन सोटरनि पंहिंजे सोट जो क़त्ल करे छॾियो। क़त्ल करे उनखे बयाबान मैदान में छॾी आया। छॾे बि पाण उछली आया, वरी वार बि पाण कयूं, धाड़ घोड़ा बि पाण कयूं। धाड़ घोड़ा खून थी वियो, क़त्ल थी वियो। वरी लड़ियूं करण लॻा। माण्हू जी जमा थिया, आया छा थियो आहे? साईं खून थी वियो आहे, क़त्ल थी वियो आहे। कंहिं कयो आहे? चई कंहिं कयो आहे? असांखे ख़बर ई कान्हे का। भई क़त्ल करण वारा, खून करण वारा उन में महदूद आहे। उहे समूरा माण्हू हज़रत मूसा अलैहिस्सलाम वटि आया। अर्ज़ जो सोना ही मसलो थियो आहे, हाणे महिरबानी करे हिन मसइले खे सुलझायो ऐं क़ातिल संगे इन मुक़्तुनि जा सहायत करे ॾियो। हज़रत मूसा अलैहिस्सलाम फरमाया, इन जे एवज़ में अव्हांखे हिकिड़ी क़ौम ज़िबा करणी पवंदी। इन जी एवज़ में अव्हांखे हिकिड़े क़ौम खे क़ुर्बान करणो पवंदो। उहे पेश करण वारा पाण हुते पेश कयो त कहिड़ी क़ौम हुजे, कद केतिरो हुजे, रंग कहिड़ो हुजे, कहिड़ी तरह हुजे। वो हज़रत मूसा खे जो ॿुधाए त कद हुजे, केतिरो हुजे, न वॾी हुजे न नंढी हुजे, दरमियानी हुजे, के रंग कहिड़ो हुजे, के फलाणे कद जो रंग हुजे, अञा ॿी का निशानी। अल्लाह तबारक व तआला ईअं नज़र ईंदी कि जिस्म सूरज जो सिज जो किरणूं निकिरी रहियूं, रोशनी निकिरी रही आहे। ये वसफ़ रब करीम क़ुरान जे अंदरि बयान फरमाई। अरे मूसा के वसफ़ बयान फरमाई, वो जे बेशक अवां असांखे सही ॿुधायो आहे, इन तरह हुकुम असांखे मिली वेंदी। पाण ॻोल्हा कयूं, उन्हनि खे ख़बर पई त फलाणे यतीम ॿार वटि क़ौम आहे। पाण आया, उन क़ौम खे ख़रीद फरमायो, उनजी चमड़ी भर सोन उनजे हवाले कयो। क़ौम काए आया, क़ौम खे ज़िबा कयो। हज़रत मूसा ने फरमायो, क़ौम जे पुछ या ज़बान सां अन मक़तूल जी लाश खे मारी दो तव्हां, वो लाश पाण ज़िंदा थींदी ऐं पंहिंजे क़ातिल करण वारनि जा नाला खणंदी, वो वरी वापसि हली वेंदी। जॾहिं उन ईअं कयो, उन पुछ सां या ज़बान सां उनखे मारियो, उहो मक़तूल जेको कातिल मरी वियो मोल हो, वरी ज़िंदा थी वेठो ऐं पंहिंजे क़ातिल जा नाला ॿुधाई। हीअ जेके सोटनि ॿई पई गॾिजी माल जी हवस में, दौलत जी हवस में मूंखे इन्हनि क़त्ल कयो आहे, वरी साॻे हिसाब सां उहो थी वियो। हज़रत मूसा इहो फ़ैसिलो कयो, उन्हनि जी क़सास में हिननि खे क़त्ल कयो वञे। उहे ॿई ॼणा क़त्ल कया विया। इन मां साबित थियो जेको अल्लाह जी राह में छॾियो वेंदो आहे, उन में रब करीम बरकत विझंदो आहे। अल्लाह जे नेक माण्हुनि जी सुन्नत आहे त पंहिंजे बचनि जे लाइ का शइ वरसे में छॾे वञण बि अल्लाह जे नेक माण्हुनि जी सुन्नत मुबारक आहे। पर इन ॻाल्हि